जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कोनो सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, देखो मस्त बढ़िया करधन, तो मस्त बढ़िया पहिन ओढ़ के होके रेडी हमन ह, काबर कि हमन ह कहीं जाने वाले हन संगवारी हो, कहीं नहीं, मइके जाने वाले हन, काबर कि मइके में होवत हे, मतलब आज एक दिन एक्स्ट्रा पहली जात हन संगवारी हो, पूजा होने वाला है। तो कल हरे संगवारी हो पूजा, ठीक है, 27 तारीख को, और आज हरे 26 तारीख। त काकर काकर कोती जुड़वास मनात हे, तेला बताहूँ। आज यहाँ जुड़वास भी यहाँ भी है और मइके में भी है संगवारी हो। और अभी पैकिंग चलत है, बाबू के, एकर पापा के, सब झन के धरत हों मैं ह। संगवारी हो, तो 12:30 हो चुके हे और मैं तैयार होके बैठे हूँ। पता नहीं बल्लू जी कतना टाइम आही, काबर कि ओ ह गे हे गाड़ी ला बनवाए बर, अभी ले नहीं आत हे संगवारी हो। मैं सोचत रहे हूँ, बिहनिया ले फुल पानी गिरत रही संगवारी हो, फुल पानी। तो कई पानी आज दिन भर गिरी, तो आज मइके जाना कैंसिल हो जाई सोचत रहे हूँ, लेकिन ऐसे नहीं होइसे। मस्त बढ़िया मौसम भी एकदम खुल गए है, एक नंबर। देखो कितना अच्छा दिखत हे पूरा माहौल हमर रायपुर के चंगोरा के। देखो, ठीक है, तो मस्त बढ़िया मैं हो चुके हूँ रेडी। अब असकट लागत है, नींद लागत है, सुते के मन लागत है, खा पी डरबे तहन थोड़ा नींदे नींद सा लगथे ना। अउ आवत नहीं है, अउ मोर भाभी मन भी इंतजार करत वहाँ फाफाडीह म संगवारी हो, जल्दी कन आओ, जाबो, जल्दी निकलबो, 12 बज चुके हैं ना, तेकर नाम से। तो चलो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, बल्लू जी आतेच होही, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली 1 बज चुके हैं, वो अभी आवत है, नहा रही, खाना। तो संगवारी हो, पूरा मेकअप तो गए होगे, तैयार हो रहे ते हा। ए अभी ऐसे मतलब आ गए ना खा के चल के, अब हमरे मन बर चिड़चिड़ात। काकर काकर आदमी उसने करथे तेला बताहू, खुद भी लेट करना, ऊपर से चिल्लाना संगवारी हो। चलो दिखात हूँ, तुमरो घर करथे? सब घर, सब घर करथे। ना वो अपने लेट रहीस नहीं, हमन मन बर कटकिट कटकिट करत हवे। तेहा देरी कर दे। पोछाथे, पाछाथे, धोवत धवावत हे मन ला। सब सामान मन रखा गे ना दीदी। चल बाय, तो जात हूँ, बाय। बाय कर दे, बाय। बाय बेटा, जात हस गाँव, बाय। बाय। बाय कर ना बाबू। चला बैठा, एमा। ओ, निन्नी रोवत संगवारी हो, जहाँ गई के। नहीं रो बेटू। हमन हे जाबो। जा बाबू, ते बाय कर दीदी, बाय कर रे। ए ना दे रे, हमन बाय करत हे दे बाबू। जय, जय भगवान दे। ये नानी हमार। जा दे। नहीं जा। चला तो चलथन, मौसम भी मस्त बढ़िया साफ हे संगवारी हो ना बाबू। हाय हाय हाय, लव you बोलते, किसे बोलते बेटा? आऊ बोलते। नहीं करी। सबो झन, भाभी, राधिका। तो संगवारी हो, अभी थोड़ा देर रुक गए हन रास्ता में, काबर कि कुछ समोसा वमोसा लेन ना, त खाबो इसे करके संगवारी हो। ठीक है, तो देखो हमर बाबू के मस्ती ला, एला तो बहुत अच्छा लगथे इसने गोटी माटी मन ला खेलई हा, एकदम खुश हो गे रहिसे। देख ना, अपन पापा करा भिड़ गे खेले बर हा। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन, मस्त आनंद लो। एक नंबर हे संगवारी हो, मौसम कई जबरदस्त, वाव। अब इसने में देखो निन्नी सोए हवे, हमन ह ले हन यहाँ दे समोसा, तेकर पार्टी करबो कि की मेरन बैठ के खाएंगे। आओ। तो संगवारी हो, भाभी एती बर बांटत हे समोसा ला। पानी गिरथे का भाभी? टिपकत था। अरे तू कहाँ जा रहा है बेटू? ट्रक व्रक आ रहा है। हाँ, वो घूमे ल जात हो, घूमे बर रे। आ बेटा, ये समोसा खाबो, आ तो। खस्ता है। खस्ता है? हाँ, दे दे। ए, नीचे उतर के खा, तुम दोनों भाई बहन अब्बड़ गिरात हो। चल, चल, नीचे, चल, उतर ना रे। नीचे बैठो। समोसा दे। चलत हे ना निन्नी। एती देखो हमर बेटू ला, ये वहाँ लाइट जला दादू, वहाँ दे लाइट। अरे नया कपड़ा, हमर बाबू नया कपड़ा पहिने हे। वहाँ दे मम गिर देखो मस्त। कोई जगह दुकान खेलने वाले। रेनकोट लेबो, छत्ता लेबो, हमर बाबू बर छाता, छोटा छोटा वाला ना बाबू। बोलो तो मम्मा, मम। संगवारी हो तो पानी गिरत हे एकदम मस्त। हमर कोती हल्का हल्का आज यहाँ दे ठंडा लागत, लेकिन कम ठंडा। बर्फ गिरत हे। बर्फ नहीं गिरत रे। हाँ, तो संगवारी हो, आगे ना बस। पूरा लाइन हो गई। देख ना, मैं पूरा गाँव गाँव का तो फाइनली पहुंच गए हम, जात हे एती बर। हाँ, दे सब उतार है। ए, हेमन हेवय हमार पांच ठोक शैम्पू हेमर दी देख अंदर में। दग दगड़, दग दगड़, दिग दिगड़, जिग जिगड़, जिग जिगड़। एक एक बार छोड़ के आई थी वो मतलब। ये ले पकड़। ये शैम्पू। सब झन आहे संगवारी हो, ऑटो जगह हमन ला लेगे बर मस्त। मर्दी हाथ हमन हे ने, हमन तेला रात तुलसी माता। चलो, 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 चलो। यहाँ सब झन बैठे हवे। अभी गे हव का रे? देख, कहाँ रहे जी, दे दर। हाँ, तो कहाँ था? त तोला गाँव जाही कहात रहिसे। आगे जाए, गाँव त आवत हे दे। अरे, सब सगा मन आ गे संगवारी हो, आधा झन होती हे। मैं तो संगवारी हो, फाइनली घर आ गेन, माँ सुते हे। चलो, तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मोर ये वाला ब्लॉग ला यहीं तक रखथंव। लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ मोर चैनल ला। मोर भाभी बैठे हे। बाय बाय।